डीजे ये डीजे वाला नारायण को तू चिन्हनी को छोड़ा एमती डीजे बजाई भाइब्रेट करी दे डीजे छोड़ा तो छाती खाली दुलु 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 की बो छोड़ा करी को এরা হাড়া করে রোগের পড়ি মরিব এই সাবধান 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 ইন্ডিয়া দেখো দেখো মু জন্ম হইতলি বলি মা মন আদেইতলা সাবধান সাবধান মন बस स्टाण्ड गोटे झील को उठेगा हम से झील लास्ट बस में ओह्लैब राति 10:30 मिनट कहीं आगे छोड़ा चकुड़ी खाइया लोक बिंध कहीं दौड़ू पाखु जाए 50,000 अच्छी कम सर आउ है से झुअर फटो फटो पछपटे आड्रेस लेखा है कौटी नहीं छाड़ी बापा सावधान टिके सावधान उठेबू बोलू नारायण ममा सावधान इंडिया देखू देखू मु जन्म होइतली बोली मो मा मन आदेइतला सावधान सावधान मो सावधान चोरी करे असावधान केना करे असावधान सब किसी पूरा सावधान करू डीजे डीजे मुचा दे अबे पशु बाबू परशुरा सब पैसा क्या न करेगा सब पाखरे पैसा दिले समस्त सलाम करेंगे पैसा दिले एठी को अपन तू स्वामी रे भाई हरुड़ी रे पैसा रखले जीवंत मनुष्य गुड़ाक मुक्ता कोटी कोटी मनुष्य दाड़ी यदि पाखरे पैसा खाए धोकाटा हेतु आत्महत्या करबाक दो तोजा टिके लाज लागुने मरिबाक चाहे मोर मरिबा दरकार प्रेमिका धोखा देला नाउ का सहित शादी करी चली गला एमन का बेईमान कला बाबू विश्वास प्रश्वास माने देह ठारू अलगा हेई गेले तेरे सेना गुडारू पदिस बाबू कली जेटा पर देह को चिन्ह नहीं कली जेटा को काटी टिक टिक करिवे तुमे तो छाती रे छुरी मारिबा को हेबो ना तुमे को बाबू जो भाई को पाठ पढ़िबा को चाहि वो भाईटा ढोल साथी ढोल होई जीवन सारा दुखर पहाड़ सही गला और जो भाउटा दियर ननंदर को सुख पाई निज को बंधा सजाई देला और जो भाईटा पाई माने सानो भाई भौरी दिटा बेसी पाठ पढ़ी पारिलुनी और सी भाईटा भोली जा बाबू भाई ना से तम देहर गोटे अंग थिला जो जरा कैंसर हो जाईची तो काटे फेंकी दे तो बड़ा हेई कुने सिना काटू सोची बाबू आखि का तोरा जो आखिर में समस्त दुनिया देखी बोली सपना देखी थिलु देखो तू सारी दिग अंधा तो भाउजर हार्ट अटैक भाबी थिली तो भाईटा सोलु सोलु धाई आसीबो कि से कोन कला जानती बाबू आ हॉस्पिटल रे मो भाउज को धक्का मारी से बाहर कर देला तावली तू आत्महत्या करिबो
আরে গোটে ভাই তো পর করিদেলা আর তুমি মরিগলে তো পরিবারটা উজুড়ি যাব মহাভারতর মূর্খ চরিত্র বেলা শোনা নুহে বাবু কঙ্গু অথর্ব হই সবু দেখুথিবি ମୋ ଆଖି ଆଗରେ ସୀମନ୍ତୀର ସିନ୍ଦୁର ରକ୍ତ ନଦୀରେ ମିଶିଯିବ ଆମ ଚାରିପଟେ ବିଧବା ନାରୀ ସନ୍ତାନ ହୀନବାର କରୁଣ ଚିତ୍କାର କଲେ ହାହାକାର କରୁଥିବ ମୁଁ ଆଖି ମିଟି ମିଟି କରି ଦେଖୁଥିବି ବରଂ ସବୁ ଜାଣି ଶୁଣି ମୁଁ ସେ ମୃତ୍ୟୁର ଚକ୍ର ଭିତରେ ପଶିଯିବାକୁ ଚାହେଁ ବାବୁ ମରିଯିବାକୁ ଚାହେଁ ତୁ ମରିଗଲେ ତ ଭାଉଜ ମଧ୍ୟ ଭଲ ହେଇଯିବ ନାହିଁ କିନ୍ତୁ ବେଇମାନି ଭାଇଟାର ବେଇମାନି ମନଟା ବଦଳି ଯିବନି ବରଂ ତୁ ମରିଗଲା ତୋ ଭାଇ ଭାଉଜଙ୍କ ଆଖିରୁ ଲୁହର ବନ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହବ ତୋ କଥାଟା ମୁଁ ବୁଝୁଛି ତୋ ଭାଉଜଙ୍କ ଦେହ ଭଲ ହେଇଗଲେ ତୋ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହବ ଆଉ ତୋ ଭାଉଜଙ୍କ ଦେହ ଭଲ ହବା ପାଇଁ ତୋର ଟଙ୍କା ଦରକାର 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଦରକାର ବାବୁ ଟଙ୍କା ମୁଁ ଦେବି ଟଙ୍କା ଦେବ କାରଣ ନୁହେଁ କାମ କରିବୁ ଟଙ୍କା ନେବୁ କୁହ କଣ ଦରକାର ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିରର ଜଗନ୍ନାଥ ମୂର୍ତ୍ତି ନା ରାଧାକୃଷ୍ଣ ମନ୍ଦିରର ସୁନା ବଂଶୀ ସେ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଦେଇପାରିବିନି ବାବୁ ଆଉ ଜଣେ ଜୀବନ ପାଇଁ ମୋ ନିଜକୁ ମଧ୍ୟ ମରଣ କରିଦେଇପାରେ ମୋ ଶିଳ୍ପପତି ନା ମୋ ମନ୍ତ୍ରୀର ବଢିଲା ଝିଅ ଇନକାଉଣ୍ଟରେ ମରିବି କି ନାହିଁ ଏ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ମୁଁ ଦେଇପାରିବି ବାବୁ ଆଉ ମନ୍ତ୍ରୀ କି କୋଉ ଶିଳ୍ପପତିର ବଢିଲା ଝିଅ ନୁହେଁ ସେ ଗୋଟେ ସାଧାରଣ ଝିଅ ଯିଏକି ଅଳ୍ପ ସମୟ ମଧ୍ୟରେ ଏଇ ବସ୍ ଷ୍ଟାଣ୍ଡରେ ଓହ୍ଲେଇବ ଏବେ 50,000 ଅବଶ୍ୟ ଫୁଲ୍ ଟଙ୍କା ଦେବା ପାଇଁ ମୋତେ 7 ଦିନ 8 ଦିନ ସମୟ ଲାଗିପାରେ ଏବେ ବସ୍ ଆସିଲା ଡାକିଲା ମାତ୍ରେ ଦୌଡ଼ି ଆସୁ ଠିକ ଅଛି কালি রাখি পুনিয়া তরতরে লাস্ট বসে চলে আসবে ମୁଁ ଆମ ଗାଁକୁ ଯିବି କେମିତି ଗାଁতে ଏଠୁ 3 କିଲୋମିଟର ରହିଲାଣି ମୁଁ ଗାଁକୁ ଯିବି କେମିତି ମୁଁ ନେଇ ଛାଡ଼ି ଦେଇ ଆସିବି ନା ଛମକ ଛଳ ମୋ ମା ସାବଧାନ ଇଣ୍ଡିଆ ଦେଖୁ ଦେଖୁ ମୁଁ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲି ବୋଲି ମୋ ମା ମୋ ନାଁ ଦେଇଥିଲା ସାବଧାନ ସାବଧାନରେ ଚୋରି କରେ ସାବଧାନରେ ମର୍ଡର କରେ ସାବଧାନରେ କିଡନାପ କରେ ଆଉ ଏବେ ତତେ ସାବଧାନରେ ଉଠେଇ ନେବି ବୋଲା ଭାଉଜ ପାଇଁ ମେଡିକାଲରେ ଖର୍ଚ୍ଚ କରିବୁ ହେଲେ ଧର
ও কারু শঙ্কর ও রঙ্গ করো ও পার করো ও দুনিয়ার বর্ষ ও কারু শঙ্কর পরিসমানা করো ততলা রক্ত সুন্দর ঝামেলা করো কঞ্চা অংশ করে ব্যাপার ইয়ারে খেলে রক্তরে হাত ধুয়ে রাতে বেরোলে ও তাতেই পড়ে চাহিলে ভিতরে ওই